लखन सिया राम चंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलिए संत समाज की जय। बोलिए शीतला माता की जय। बोलिए बूढ़ा देव की जय। तना ना मेरे नाना रो, तना ना मेरे नाना, ना मेरे नाना रो, नाना, ना मेरे नाना रो, ना। तना ना मेरे नाना रो, तना ना मेरे नाना, ना मेरे नाना रो, नाना, ना मेरे नाना रो, ना। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहारी लगांव मैं तोला, जोहारी लगांव मैं तोला। जोहर जोहर शीतला माई, जोहर जोहर राम जी ला, जोहारी लगांव मैं तोला, जोहारी लगांव मैं तोला। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम कथा के रसिक, करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी, भक्ति स्वरूप, शक्ति स्वरूप माता हो। गांव के बड़े बुजुर्ग सियान मन, नौजवान संगवारी मन, नन्हे मुन्ने बाल गोपाल, मंच में विराजमान, जेमन रात अउ दिन प्रयास करके भगवान राम के कार्य में लगिन। अब ये मानस रूपी गंगा ला अपन गांव के गली खोर म बोहाय के प्रयास करिन, अइसन आयोजक समिति के समस्त पदाधिकारीगण, साउंड सर्विस वाले भाई, जे बड़ा सुंदर साउंड के संयोजन हम सबके बीच में करत हे, अउ आदरणीय भाई कैमरा वाले, जे बिचारा मुड़ी ल टांग टांग के ऊपर डहर देखत हे। हम सबके बीच में संचालक के रूप में भाई मुंगेलाल वर्मा जी, जे हर 3-4 साल हो गे हे हमर कर फोन करथे, "आओ तो गा, अरे एक घांव तो आओ गा।" एक बार जोरदार ताली बजाओ भाई बर, बड़ा सुंदर सा आयोजन। आप सबके श्री चरण कमल में मुरिया मानस मंडली परसोदा कांकेर उत्तर बस्तर के डहर ले सत सत नमन हे, वंदन हे, जय जोहार हे, स्वीकार करव। आवा, चलन बड़ा सुंदर अउ ये पावन अवसर हे कि आप मन के पवित्र ग्राम घोंघे डबरी के पावन धरती में भगवान राम के कथा बोहात हे, जिहां हम सब अपन मानव जीवन ला धन्य करे बर राम कथा गाए के हे, सुने बर एकत्रित होए हन। अउ वास्तव में वो ईश्वर हरे, वो ब्रह्म हरे, जे हम सबके कल्याण बर कहे गिस कि लेते सदा सुधि दीन के, सहज दया के धाम, जननी जनक सब संत के, प्रभु श्री सीताराम। वो ईश्वर, वो ब्रह्म जे संसार के पालन करता, अइसन भगवान राम के भजन कीर्तन करे के बड़ा सुंदर अउ पावन अवसर हे। ये देव दुर्लभ मानव के तन ला पाके, जे तन के बारे में किहिन कि मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार, मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार, अउ पत्ता फल जो गिर पड़े तो बहुरी न लागे डार, बहुरी न लागे डार। अइसन देव दुर्लभ मानव के तन हे सज्जनों। अब ये तन के बारे में एक पंक्ति हल्बी म घलो कहे गिस, काबर बस्तर ले आए हन। अब बस्तर के नाना प्रकार के बोली, कोनो डहर गोंडी, कोनो डहर हल्बी, कोनो डहर भतरी। तो एक पंक्ति हल्बी में आप सबके बीच में कि मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला। कइसे हाँसथो दाई मन वो? हल्बी के एकर अर्थ जानथो वो? एको घांव गे हो बस्तर? कतको झन मन तो डर्राथे घलो टार ददा, बस्तर में नी जान। काबर उहाँ गोली बारूद वाला मन रथे, अइसे कहिके। मोचो मने, मोचो मने मोर, मोर मने अपन अपन। मोचो मने मोर, अउ करी मने शरीर, बोंगेला मने बंगाला। संत मन हमर ये मानव के तन ला बंगाला के उपमा दीन। अउ लेदरी मने, लेदरी मने का होही वो दीदी? लेदरी मने जे गुलगुल ले पाक जाय रथे ते बंगाला। अउ तुमन काला लेदरी कहो भाई? लेदरी मने जे बिल्कुल पाक गे हे। अउ सही बात हे, ऊपर ले यदि कोनो करा अउ पानी गिरथे तो जे पाके रथे वो बंगाला फूट जथे। अइसन ये मानव के तन हे सज्जनों, जे तन ला पाके आप हम सब मिलके राम कथा गाए के हे सुने बर एकत्रित होए हन। लगभग 300 किलोमीटर हमर गांव। अब उहां ले आप सबके बीच में राम कथा गाए के हे सुने के अवसर। यदि कोनो हमर ले गवई बजई बोलई में गलती होही, त क्षमा करहू। आवव, चलन बस्तर के आराध्य देवी माँ दंतेश्वरी के चरण कमल में एक बार जोरदार जयकारा के संग राम कथा के बोल। बोलिए दंतेश्वरी मैया की। बने जय नइ बोले हो का वो दाई हो बा। ए डहा के मन तो गए, ए डहा के मन बने सुनाइस हे। ए भाई मन बोलिन ते बने सुनाइस, लेकिन दाई मन के आवाज कम हे तइसे लागत हे। ले तइसे करो एक घाव, ए पार के मन चुपेच रहू, इहीच पार के मन ला बोलन दे। एक बार जय जयकारा लगाना हे। बोलिए दंतेश्वरी मैया की। हाँ, बहुत पावर हे गा इंकरो करा। ए दारी के तुमन चुप रहा, ए पार के मन ला बोलन दे। बोलिए बमलेश्वरी मैया की। अरे, एकर पावर तो ज्यादा हे वो। अब लागथे दाई मन सबके सब आगी बारे ल गे हे। अब जनसंख्या से कम हे त पावर कतिक रही भाई। निवेदन हे, आवव चलन सबके सब जोरदार। बोलिए दंतेश्वरी मैया की। आया मोचो दंतेश्वरी भुआ भैरम आय। भाई डंडसर बोई इंद्रावती सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। बैलाडीला चो कारखाना, रसिया चितरकोटी रे दादा, रसिया चितरकोटी। मोचो राज से सफाया से, आय बस्तर माटी रे दादा, आय छत्तीसगढ़ माटी। कितको संग ले सले बले नहीं संग दे तुमको आय। भाई डंडसर बोई इंद्रावती सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो जय हो बमलेश्वरी आदि भवानी। बोलिए बमलेश्वरी मैया की। आवव चलन। सज्जनों, बड़ा सुंदर अउ पावन कथा प्रसंग आप सबके बीच में कहे के आदेश होहे। रामचरित मानस के अरण्य कांड। अरण्य मने जंगल, अरण्य मने जंगल। भगवान राम जब जंगल में गिस, त जंगल में जाए के बाद अइसन का का कांड होइस, घटना होइस। ये तो बड़ा सुंदर संजोग हे कि कथा घलो जंगल के, अउ कहइया मन घलो जंगलिहा, अउ सुनइया मन चतर रजिया होथे करे, नित फेर जंगल में मंगल हो जाए रथे। वइसे संत मन किहिन कि ये संसार घलो एक जंगल हरे, ये दुनिया हा एक जंगल हरे। अब ये संसार रूपी जंगल में रहि के जे जीव यदि पूजा पाठ, जप तप, व्रत करही, तब ओकर जीवन में मंगल होही। अब ये संसार रूपी जंगल में रहि के जे अत्याचार पापाचार करही, तब ओकर जीवन में मंगल नहीं, बल्कि अमंगल होही। अइसन अरण्य कांड के कथा प्रसंग, जिहां रामचरित मानस से संकेत करथे कि भगवान राम जब 14 साल के बनवास गिस, तो 14 साल के बनवास में सबले ज्यादा समय, सबले अधिक समय जंगल में, दंडकारण्य में रहिसे। 14 साल के बनवास में भगवान राम 12 साल ले दंडकारण्य में रहिसे। अउ जिहां के ये बड़ा सुंदर अउ पावन कथा प्रसंग बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि लक्ष्मण अति लागेउ सो, नाक काने बिनु कीन्ह, ताके कर रावण कहा, मनो चुनवेती दीन्ह। लक्ष्मण के द्वारा शूर्पणखा के नाक अउ कान ला काट दे गिस। अब ये बड़ा विचित्र प्रसंग हरे। शूर्पणखा भगवान ला पाना चाहिस, ईश्वर ला पाना चाहिस। अब ये संसार में हम सब जतका जीव हन, ते मन सबके सब कहीं न कहीं आयोजक के मन में, हम सबके मन में ये भाव रथे कि कोई न कोई रूप से वो ईश्वर ला प्राप्त करन, परमात्मा ला प्राप्त करन। अइसे नहीं केवल गाथन बजाथन, ओतकिच में हमर दिन बीत जही। आयोजक के गवैया बजैया मन के, सुनैया के मन में ए भाव रथे कि हमन ल वो भगवान मिल जतिस, परमात्मा मिल जतिस। लेकिन बड़ा विचित्र बात, जे भगवान ल पाना चाहिस, ओकर नाक अउ कान कटा गे। तब वइसन में फेर अब भगवान के बारे में कोई सोचेच मत, अइसे हो जाही। लेकिन सज्जनों, संत मन किहिन कि सूर्पनखा के नाक अउ कान काबर कटइस, ए विचारे के विषय हरे। त सूर्पनखा के विचार तो बड़ा सुंदर रिहिस कि भगवान मोला मिल जतिस, लेकिन सूर्पनखा जे रास्ता में चल के भगवान ला पाना चाहिस, वो रास्ता ह गलत रिहिस हे। गलत रास्ता में चल के सूर्पनखा भगवान ला पाना चाहिस। वइसे आध्यात्म में कथे कि भगवान राम कोन ए त ज्ञान हरे, लक्ष्मण कोन ए त वैराग्य हरे, माता सीता कोन ए त भक्ति हरे, शांति हरे। अउ सबले बढ़िया बात, ए तीनों झन कोन ए किहिन त तीनों झन सत्संगी हरे। जइसे घोंगे डबरी के मन घलो सत्संगी हरो, दू दिन ले बइठ के बढ़िया सत्संग सुनत हो, लेकिन दू दिन ले बइठ के सत्संग सुनत हो, वइसने भगवान राम, लक्ष्मण, माता जानकी एकर ले पहिली सत्संग करे हे कि ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहव समझाय, जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाय। अउ सत्संग करे के बाद में सूर्पनखा के आगमन होइस। मने सूर्पनखा का के प्रतीक हरे किहिस त सूर्पनखा हर मनुष्य के जिंदगी में वासना के प्रतीक हरे। हम सब के जिंदगी में जे वासना हे, उही सूर्पनखा के प्रतीक हरे। अउ कोनो सत्संगी के जिंदगी में कहूँ सत्संग करे के बाद वासना आय, तहू मन सत्संग सुनत हो, तुमरो जिंदगी में कहूँ ये सत्संग जइसे आज समाप्त हो जाही, अउ कहूँ वासना आ जाय, त ए सोचहू कि ये वासना हर हमर जिंदगी में परीक्षा ले बर आय हे। भगवान राम, लक्ष्मण, माता जानकी, ये मन सत्संग तो करे हे, वासना काबर आथे किहिस त परीक्षा ले बर कि सत्संगी मन कच्चा हे कि सत्संगी मन पक्का हे। सत्संग ल बइठ के सुनिन हे, आनंद उठाइन हे, लेकिन एमन कच्चा हे कि पक्का हे, एकर परीक्षा ले बर भगवान राम, माता सीता, माता जानकी के जिंदगी में सूर्पनखा वासना के रूप में आय हे। अउ कोनो मन किहिन कि बने आइस, काबर बने आइस? त परीक्षा ह पढ़ाई के बादे आथे। परीक्षा ह, लइका मन के परीक्षा होथे, त साल भर ले पढ़ लेथे, तेकर बाद परीक्षा आथे कि अइसे नहीं, पहिली परीक्षा ल देवा लिही, तेकर बाद फेर पढ़ही। त पढ़ाई के बाद ही परीक्षा आथे। वइसने एमन सत्संग रूपी पढ़ाई ल करे हे, तेकर बाद ओकर जिंदगी में सूर्पनखा परीक्षा के रूप में आय हे। आवव चलन एक भजन, अउ भजन के संगे कथा प्रसंग ला सुनबो कि सूर्पनखा के नाक अउ कान ला काबर काटे गिस। एक भजन के संग बोलिए राजा रामचंद्र की जय। बस्तर मा दंतेश्वरी मैया, डोंगरगढ़ बमलाई, रतनपुर महामाया वो देवी, संबलपुर समलाई, संबलपुर समलाई। केश काल के तेलिन शक्ति, गोबरहिन के टीला हे। राव घाट अबुझमाड़, सुंदर बैला नीला हे, सुंदर बैला नीला हे। चल गाबो रे भजन संगी, री री लो रे रे ला, रे रे ला रे रे ला। रे री लो यो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोलिए राजा रामचंद्र की। ताली घलो बजाए लागो। बाबा मन बढ़िया जोरदार नाचत हे। अरे नी नाचत हो ते मन कम से कम भजन के बेर ताली बजाओ। निवेदन हे, काबर छत्तीसगढ़ी में कहावत हे कि अमली के फर ला कोकवा कथे, अमली के फर ला कोकवा कथे, जे मन भजन के बेर ताली नी बजाए ते मला। हाँ, बोलत जानत हो। त निवेदन सबके सब हाथ ला बढ़िया उठा के बजाना हे। बजात हे दाई मन, ते भीतरी में खुसेरे हे, अउ खुसेर थे अइसे तरी डहा। वइसे नहीं, सबके सब बड़े हाथ ला उठा के, भइया मन घलो, दीदी मन घलो जोरदार, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। ओ जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोल सियावर रामचंद्र की जय। कथे ततिक पे बने रथे गा, लेकिन बाद में ऐसे, ऐसे, फेर ऐसे शुरू हो जाथे। निवेदन हे सबके सब बढ़िया जोरदार, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे री लो रे रे ला, रे रे ला, रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे री ला रे रे ला, अरे रे ला रे रे ला, रे री ला रे रे ला, अरे रे ला रे रे ला। निमा बात पोलो रोय, निया पोगा रोय, निमा नाटे बात ने जगन दियोलो। ओ निमा बात पोलो रोय, निया पोगा रोय, निमा नाटे बात ने जगन दियोलो। ओ खोड़ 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 दादा सत्संग चौमिता, रेला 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 पुंगा मामा जेला रोय। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोलिए राजा रामचंद्र की। रे री ला रे रे ला, अरे रे ला रे रे ला, रे री ला रे रे ला, अरे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे री ला रे रे ला, अरे रे ला रे रे ला, रे री ला रे रे ला, अरे रे ला रे रे ला। बोलो, रे री ला रे रे ला, अरे रे ला रे रे ला, रे री ला रे रे ला, अरे रे ला रे रे ला। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, ये बड़ा विचारे के विषय हरे कि सूर्पनखा के नाक अउ कान हर कट गे हे। काबर कटिस? लक्ष्मण जी महाराज काटिस कथे सूर्पनखा के नाक अउ कान ला। कोनो मन पूछिन कथे कि सूर्पनखा के नाके अउ कान ला काबर काटिस होही? त कतको झन मन तो किहिन कि नहीं, लक्ष्मण हा सूर्पनखा के नाक अउ कान ला काट के, मानो जइसे अभी हमन कोनो नवा घर बनाथन, अउ नवा सरकारी वाला कोनो घर हे, त कोनो नेता ल बला के फीता कटवाथन नहीं गा। गांव-गांव में नेता ल बलाथे नवा घर के उद्घाटन में, अउ फीता कटवाथे। तब ओसने लक्ष्मण जी महाराज सूर्पनखा के नाक अउ कान ला काट के फीता काटिस, मने उद्घाटन करिस। का के उद्घाटन करिस? त लड़ई के। राम अउ रावण के लड़ई के उंचे ले शुरू होइस हे। धर्म अउ अधर्म के लड़ई के सूर्पनखा के नाक कान ला काट के ही शुरू करे। सूर्पनखा कोन हरे किहिस त बाबा तुलसीदास जी महाराज ओकर परिचय देत लिखिस कि सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। सूर्पनखा हर रावण के बहिनी हरे। सूर्पनखा ला ओकर पति के नाम से परिचय नी दे गिस, न ओकर बेटा के नाम से परिचय नी दे गिस, न अउ काकरो नाम से परिचय नी दे गिस। काकर नाम से किहिस त रावण के बहिनी। अउ रावण कहाँ के रहवइया हे त लंका के। रावण हा लंका के रहवइया हे, त सूर्पनखा इहाँ काबर आय रिहिस? सूर्पनखा एक घांव हमर भारत देश में पंचवटी सो गई एक बारा। एक बार भारत में आके पंचवटी में घूमत रहिस हे। अब विचार लगाव, जेकर नामे सूर्पनखा हे, जेकर नामे सूर्पनखा हे। सूप मने जानथव दीदी हो? सूप मने सूपा, सूपा ल जानथो नहीं? हाँ, कहीं दूसरा तो नहीं कहा का एडा? सूप मने सूपा, अउ नखा मने नख, जेकर नख हा सूपा असन रहय, जेकर नख हा सूपा असन रहय, त समझ ले कि उही सूर्पनखा हे। अभी के नोनी मन घलो कतको झन बढ़ात रथे अपन अपन नख ला, त मैं त कथों उही मन सब सूर्पनखा बने के तैयारी में हे। अरे भाई, नाखून ला कहीं बढ़ाए के थोरे गा, ओला काटे बर बने हे, काटे जाथे। लेकिन देखा सिखी में ओकर ला वो देख के, ओकर ला वो देख के लंबा लंबा अइसे बढ़ाए रथे। अब सूर्पनखा रावण के बहिनी पंचवटी सो गई एक बारा। एक घांव पंचवटी में गिस, भगवान राम अउ लक्ष्मण ला देख के ओकर मन में व्याकुलता आगे कि मैं एकरे संग में बिहाव कर लेतेंव का। अब बिहाव कर लेतेंव अइसे कहि के गिस, त मन में विचार लगाइस, कथे कि मैं तो राक्षसीन हरों अउ राक्षसीन मन के संग में अतिक सुंदर मन थोरे बिहाव करही। काबर? भगवान राम जे श्याम वर्ण के हे, लक्ष्मण जी महाराज जे गौर वर्ण के हे, अतिक सुंदर दिखत हे, श्याम गौर सुंदर दो भाई। तब सूर्पनखा देख के विचार लगाइस, कथे कि नहीं, जइसने ये मन सुंदर हे, महूं ओसने सुंदर बन के जाथों। अपन स्वरूप ला बदल लीस। राक्षसीन हरे ते सूर्पनखा हर एकदम सुंदरी बन गे। रुचिर रूप धरि प्रभु पह जाई। रुचिर रूप मने सुंदर रूप ला धर के भगवान राम करा गिस। एकर से हम सब ला संदेश मिलिस। काबर सूर्पनखा सुंदर रूप ला धारण करके भगवान राम करा गिस, त सूर्पनखा के नाक अउ कान ला काट दे गिस। तब भगवान करा जाना हे, त बनावटी एकदम सुंदर तैयार होके नहीं जाना हे। कतको झन मन अभी घलो जाथे ते मन वो का पूछत हस? छम छम चलत जात हे। भगवान शंकर में आजकल पानी रितोय के चलत हे। सुत के उठिन तहन मस्त जोरदार तैयार होइन अउ भगवान शंकर में पानी रितोय जात हे छम छम करत। अब पानी रितोथे ते बने के, लेकिन ओमन ला पूछो, भगवान शंकर में तो रोज के पानी रितोय जात हो, लेकिन घर में तोर सास ससुर हे तेला एको दिन पानी पियाय हस? हैं? घर में जे सियान हे, ते मन ला एक आध दिन पानी पियाय हस, ते पी ले अइसे कहिके। त संत मन किहिन कि भगवान के आगू में यदि जाना हे, त अइसे नहीं कि संभरना कोई गलत हे, लेकिन एकदम सूर्पनखा असन संभर के नहीं जाना हे। कतको झन मन मंदिर जाथे त वो का पूछत हस? त मैं कथों, ये देखे ल जात हे, देखाय ल जात हे रे? आय। मानस में ये वर्णन आथे कि भगवान ला जे मन देखे बर गिन ते मन हा जे जइसने रिहिसे वो ओसने उठ के चल दिस। जो जैसई तैसई उठि धावई, बाल वृंद को संग न लावई। भगवान राम जब 14 साल वनवास ले वापस आइस, अयोध्या नगर में पहुंचिस, त अयोध्या वासी मन जे जसने रिहिसे ओसने उठ के भगा गे। भगवान राम आवत हे। अउ ये तो हम सबके सौभाग्य हरे कि काली 22 तारीख के अभी सब झन बतात रहिन अउ दुनिया में सब कहत हे कि सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को दुल्हन सा, अवध में राम आए हैं, अवध में राम आए हैं। हम सब कतका भाग्यशाली हरन, जे केवल आज तक सुने रहिन कि अयोध्या में भगवान राम रिहिस हे, लेकिन आज हम सब अतका भाग्यशाली हरन कि वो ईश्वर के, वो परमात्मा के प्राण प्रतिष्ठा में जाके नहीं त अपन घर ले घला शरीक होए के मौका लगही। लेकिन संत मन किहिन कि भगवान राम एकर ले बाद में प्रसंग में आथे माता सबरी के प्रसंग। जी हाँ, माता सबरी बिल्कुल बुढ़ा गे हे, 80 साल के डोकरी हो गे हे, दांत ह टूट गे हे, चुंदी पाक गे हे, लेकिन भगवान राम किहिस कथे कि कह रघुपति सुनु भामिनी बाता, मानहु एके भगति कर नाता। भगवान राम माता सबरी ल किहिस कि हे सबरी, ये दुनिया में केवल मैं भक्ति के ही नाता ल मानथों, केवल भक्ति के ही नाता ल मानथों। कोन ल किहिस त 80 साल के डोकरी ल भामिनी अइसे किहिस। आजकल कोनो कहीं डोकरी ढाकरी ल भामिनी अइसे कही? अउ भगवान राम करा सूर्पनखा जे 16 साल के कुंवारी कन्या बन के गिस, त ओकर नाक अउ कान ला कटवा दिस। केहे के मतलब, भगवान ला बनावटी सुंदरता ह पसंद नहीं हे। सुंदरता तो पसंद हे, लेकिन अइसे नहीं बनावटी। कतको झन दीदी मन छोल छाल के मार बनत रथे, या मिंदी ल छोल के दूसरा धरा लेथे, करिया करिया, जादा जोर से पसीना आए, फेर सबो बोहा के चल दिही। तब उही मन तो सूर्पनखा बनत हे। अरे उही मन तो सूर्पनखा हरे गा। अरे सूरत पे मत जाइए, जो बिनु पंखन बुड़ जाए, सूरत तो जाती रहे, कीरत ही रहि जाए। आदमी ला अधिकतर सुंदरता के पीछू में नहीं जाना हे, एकदम सुंदरेच बनव अइसे कहिके। काबर? अभी जवान हस त सुंदर रबे, बुढ़ा जाबे त ओतकी सुंदर थोड़े रहे रबे। नित बिहाव होथे त कतिक सुंदर दिखत रथे दीदी मन, नोनी मन चुक ले वो हो। टिकान टिके ल जाही ते मन भले 10 रुपया ल टिकही, लेकिन दुल्ही ल देखिच रहा, दुल्ही कइसे हे रे, अइसे कही। बबा जात मन, बबा जात मन, हमन पुरुष वर्ग के मन कहूं टिकान टिके ल जाही नहीं, त ओमन अक्सर दुल्ही ल देखी रहा, दुल्ही कइसन हे जी, अइसे। हाँ, माई लोगिन मन, तुमन टिकान टिके ल जाथो त काला देखथो? अब वो दाई होवा, काला देखथो, अइसे कथन का? टिकान टिके ल जाथो त तुमन ह काला देखथो? दूल्हा ला? दुल्ही दूल्हा दुनों ला? वाह, बरोबर हो जाही वइसन। बबा जात मन कोनो टिकान टिके ल जाही नहीं, त ये मन ह दुल्ही ल देखथे। अउ माई लोगिन मन दुल्ही दूल्हा ला देखथेच, लेकिन माई लोगिन मन सबले जादा दाहिज ला देखथे। दाहिज ला। नित्य बिहाने आही नहीं, तान ओला पूछ ले, कतिक दाहिज परे हे, वइसे कहिके एकदम गिन के बता दिही। 10 ठन गंजी हे, 20 ठन गघरा हे, गिलास, लोटा, थारी, टीवी, फ्रिज, कूलर, अलमारी, जानो मानो इही मन गिन के मड़ा हे तइसे। त ये माई लोगिन मन दाहिजे देखे ल जा रथे। बबा जात मन, ये मन ला दाहिज से कोई मतलब नहीं हे। ये मन दुल्ही ल देखही, हाँ, दुल्ही जोरदार हे जी। अब आजकल के दुल्ही गा, काबर आजकल तो दुल्ही दूल्हा मन कर बने मउर घलो नहीं बंधा रहा, एक ठन अइसे टांग दिन। हमर मन के बिहाव होय त अइसे बड़े बड़े झांपी असन मउर रहा हे। मउर ल बांध दिन तहन दुल्ही दुल्हन भीतरी में सुतत घलो हे तभो ल नहीं जाने। काबर झमझम ले मउर बड़े जन। अब आजकल तो फैशन के जमाना आगे। अरे आगे, आगे, आगे रे संगी फैशन के जमाना। अब आगे, आगे, आगे रे संगी फैशन के जमाना। आज दुनिया में फैशन के जमाना आगे, हर चीज फैशन में होवत हे। त मउर ह घलो फैशन में। अब फैशन में कइसे, त झमझम ले रिहिस ते उरक के एक ठन बांच गइसे। अउ दुल्ही मन ल तैयार करइया घलो आजकल, दुल्ही दुल्हा मन ल तैयार करइया, वह ब्यूटी पार्लर वाला मन ल बलाथे गा बहिरी ले। का 5000 में आए रथे, का 10,000 में आए रथे। सही में देखबे त देखे ल जाबे ते मन, ओहो, पुतरी बरोबर दिखत रथे दुल्ही मन, चुक ले उठा के पा ले का भगवान। अब उही ला जादा दिन नहीं दुलथे कि जे अधिक सज संवर के जही नहीं, वो मोला स्वीकार नहीं हे। ये सूर्पनखा के प्रसंग में हम सब ला संकेत मिलिस। सूर्पनखा हो सकथे वो राक्षसीन रूप में रिहिस हे, वोसने जातिस त ओकर नाक कान नी घलो कटतिस। काबर? राक्षसीन असन रिहिस हे, लेकिन सूर्पनखा हर भगवान राम अउ लक्ष्मण ला देखिस सुंदर बने रहय, त महूं कोन मेर से कम हों, महूं बन जथों सुंदर। देखी सीखा में, अब आजकल देखी सीखा में सब बनत हे, जतिक बनत हे ते मन। वो अतिक सुंदर हे, त महूं अतिक सुंदर हों, बन जा। लेकिन संत मन किहिन कि पशु के पनही बने नर से बने न कोय, पशु के पनही बने नर से बने न कोय, बनत बनत ऐसे बने कि नर से नारायण होय। यदि मनुष्य कोनो बन जथे तब ऐसे हो जथे कि नर से नारायण हो जथे, लेकिन ओकर अलावा पशु के चमड़ा ह त कम से कम पनही घलो बनथे, लेकिन आदमी के चमड़ा ह तो कहीं काम नहीं आय। अरे हाथी के दांत के खिलौने बने भांति भांति, बाघन के खाल राजा रंक को सुहाई है। गेंडन के खाल को ओढ़त हैं जोगी जीते लोग, बकरी की खाल थोड़ी पानी भर लाई है। हरि के भजन के बिना कहैं कबीर संत जना, अरे मानुष के खाल कछु काम नहीं आई है, कि मानुष के खाल कछु काम नहीं आई है। एकर सेती भगवान राम के आगू में सूर्पनखा गिस, अउ सूर्पनखा गिस, रुचिर रूप धरि प्रभु पह जाई, बोली वचन बहुत मुस्काई। एक शब्द बोलिस सूर्पनखा हा, अउ मुस्कुराइस जादा। समझ ले, जे जादा मुस्कुरात हे मने वो सूर्पनखा हे। हाँ। ये लिखा हे भाई, मैं अपन हो गढ़ के नहीं कहत हंव। बोली वचन बहुत मुस्काई, एक शब्द केवल बोलिस अउ मुस्कुराइस जादा गा। भगवान राम ला देख के मुस्कुराइस। अब अभी के मन होय में तो फेर वो तो नियम बन गे हे, हंसी ते हत फांसी ऐसे वाला। अउ का बोलिस कथे सूर्पनखा हर केवल एक शब्द बोलिस तब, तो सम पुरुष। भगवान राम के आगू में मुस्कुरा के किहिस कि राम जी, तोर समान ए दुनिया में कोनो पुरुष नहीं हे, तोर समान ए दुनिया में कोनो पुरुष नहीं हे। ब्रह्मा जी जब सुनिस त सुन के प्रसन्न होगे कथे गा, ऊपर ले देखत रहय ब्रह्मा जी ह सब लीला ला भगवान राम के, ऊपर ले देखिस अउ खुश होगे। चल, राक्षसीन में घलक कोन्हू एक झन भगवान ला तोर समान पुरुष नहीं हे किहिस, वेद घलक किहिस कि भगवान के समान ए दुनिया में कोनो पुरुष नहीं हे, सही बात हरे। लेकिन आज राक्षसीन में घलो कोनो कहत हे। ब्रह्मा जी मुड़ी ल झांक के देखत रिहिस कथे ऊपर ले, ब्रह्मलोक ले, रहत कोन हे अइसे कहिके मुड़ी ल झांक के देखत रिहिस। अउ ओतकी बेर सूर्पनखा बोल दिस कथे, तो सम पुरुष अइसे कहे रिहिस हे। ब्रह्मा जी जइसे देखत रिहिस तइसे किहिस, नमो सम नारी अइसे कहे। ब्रह्मा जी कथे, हत रे भकवी, भगवान सन अपन आप ला जोड़त हस वो। भगवान के बरोबर हो जाबे ते ह। वोतकुम किहिस सूर्पनखा हर कि हे राम जी, एमे ना तो तोर दोष हे, न मोर दोष हे। काबर? यह संजोग विधि लिखेउ बिचारी। ए तोर मोर जोड़ी ला विधाता ह बना के भेजे हे, ऊपर ले लिख के भेजे हे तोर मोर जोड़ी ला। ब्रह्मा जी ऊपर में देखे त माथा ल पीटे कथे गा, मैं ह कब सूर्पनखा अउ राम के बिहाव लिखे हंव? मैं ह तो राम अउ सीता के बिहाव लिखे हंव। तैं सूर्पनखा कइसे उल्टा पुल्टा कहत हे, विधि लिख के भेजे हे अइसे कहिके। भगवान राम हर माता सीता डहर ला देखिस, कथे, "मोर बिहाव तो ओकर सन में होय हे।" ओकर डहर देखिस, त सूर्पनखा कथे, "नहीं, ओकर सन में तोर जोड़ी लिखे नी रिहिस हे, नी लिखे रिहिस, तें कइसन में जानथस?" त सूर्पनखा कथे कि नहीं, मैं सुने रहेंव। काला सुने रहे? त माता सीता के ओकर ददा ह राजा जनक ह खुद कहत रिहिस कि तजहु आस निज निज गृह जाऊ, लिखा न विधि बैदेही बिहाऊ। मने ओकर पिताजी खुद कहत रिहिस कि विधाता ह एकर बिहाव नी लिखे हे, वो जबरदस्ती हो गे हे। अउ मैं कहत हंव, तोर मोर बिहाव लिखे हे, चल दूनों झन बिहाव कर लेथन। भगवान राम कथे, "वाह रे भगवी, बड़ा विचित्र नारी हरे। दुनिया में आज तक ले अइसन कोनो नारी नी मिलिस, जे अपने हो कहय, चल दूनों झन बिहाव कर लेन, अइसे कहिके। आवा चलन एक भजन, बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। अरे धन धन बाबा भोलेनाथ जी, अब कौड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसाए, आप बसे हैं वीराने में। बोलिए शंकर भगवान की जय। हर हर महादेव, घर घर महादेव। अउ तेहा मने भर चढ़ा ले वो बेल पतिया। ताली बजाना है भाई सबके सब, भगवान शंकर के नाम से। दिन रथिया चल भजन करे, तेहा मने भर चढ़ा लेगा बेल पतिया। दिन रथिया चल भजन करे। भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन करे। भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन करे। सावन भर चढ़ा लेगा बेल पतिया, दिन रथिया चल भजन कर। भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रथिया चल भजन ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के हो, एक लोटा गंगा जल चढ़ा के शिव शंकर भोला ला मना लेगा। सावरिये पर चढ़ा ले बेल पतिया, दिन रतिया चल भजन। सावरिये पर चढ़ा ले बेल पतिया, दिन रतिया चल भजन। ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के हो, एक लोटा गंगा जल चढ़ा के कि शिव शंकर भोला ला मना लेगा। सावरिये पर चढ़ा ले बेल पतिया, दिन रतिया चल भजन। सावरिये पर चढ़ा ले बेल पतिया, दिन रतिया चल भजन। श्री राधे। सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा कृष्ण कन्हाई। छठ माता के ते कर लेबे पूजा, राखी बंधवावे भाई हो। सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा कृष्ण कन्हाई। छठ माता के ते कर लेबे पूजा, राखी बंधावे भाई। ओ सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा किशन कन्हाई। छठ माता के तैं कर लेबे पूजा, राखी बंधवावै भाई हो। ओ तीजा तिहार म देखाथे बेटी। जय हो भोले बाबा। ओ तीजा तिहार म देखाथे बेटी, कि मोर तीजा लेवइया गा आवत हे। ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के हो, एक लोटा गंगा जल चढ़ा के शिव शंकर भोला ला मना ले गा। चौथ मा गणपति जी आगे, गली खोर मा मड़ाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए हो। चौथ मा गणपति विराजे, गली खोर लहराए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए। ओ चौथ मा गणपति जी आगे, गली खोर मा मड़ाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए हो। चौथ मा गणपति विराजे, गली खोर लहराए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए। ओ आगे नवरात्रि त माता रानी ला, ओ आगे नवरात्रि त माता रानी ला, सब झकर झुमर के मना ले गा। सावरे पर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया जय बजरंग। सावरे पर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया जय बजरंग। हो एक लोटा गंगा जल चढ़ा के, हो एक लोटा गंगा जल चढ़ा के, शिव शंकर भोला ला मना ले गा। सावरे पर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया जय बजरंग। सावरे पर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया जय बजरंग। तेहा मने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। सावन भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। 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 बोलिए शंकर भगवान की जय हो। तो सज्जनों, मैं आप सब ला बतात रहेंव कि सूर्पनखा भगवान राम के आघू में बड़ा सुंदर बन के गिस। अब वो सुंदर रिहिस नहीं हे, लेकिन मुस्कुराइस ज्यादा, बोलिस केवल एक घांव। एक घांव बोलिस, "तोर समान दुनिया में कोनो पुरुष नहीं हे।" अउ ओमे जोड़ दिस, कथे कि "मोर समान दुनिया में कोनो नारी नहीं हे।" अब ओतको म ब्रह्मा जी ला कहि दिस कि हे राम जी, एमे न तो तोर दोष हे, न मोर दोष हे, एला विधाता लिखे हे। विधाता लिखे हे। भगवान राम पूछिस, कथे त विधाता लिखे हे बने के, लेकिन अतिक दिन ले तेहा कइसन में कुंवारी हस? अतिक दिन ले ते कइसन में कुंवारी हस? तोर बिहाव काबर नी होइस? त सूर्पनखा कथे कि नहीं, बिहाव हो जाए रतिस, लेकिन मोर अनुरूप ए संसार में कोनो पुरुषे नी मिलिस मोला। कोन गे रिहिस हे खोजे बर? भगवान राम किहिस, कथे गा, कोन गे रिहिस त तुम्हर का खोजे बर? होवा, कोई नी जाए, मैं खुदे जाए रहेंव। मैं हा खुदे जाए रहेंव, ए दुनिया में मोर समान कोनो मोर अनुरूप पुरुषे नी मिलिस। भगवान राम कथे, त मोला देख के का विचार हे? सूर्पनखा कथे, वइसे ज्यादा सुंदर नहीं हस तहूं हा, लेकिन फिर भी तोला देखों ते मन ह माढ़े हे कक्कनी, एकदम ज्यादा सुंदर तो नहीं हस, लेकिन तब ले काम चलाए के लइक हस, अतिक में चल जाही काम। भगवान राम मन में किहिस, कथे, सूर्पनखा, ते मोला देख के कहत हस काम चलाए के लइक हस, मन ह एकक्कनी माढ़िस हे अइसे कहिके, तोला अइसे जगह भेजहूं, जिहां भेजे के बाद तोर मन पूरा माढ़ जाही। जिहां भेजे के बाद तोर मन ह पूरा माढ़ जाही। अब ये बड़ा विचित्र बात, भगवान राम अइसन कहिके भेजिस काकर करा, त लक्ष्मण करा। लक्ष्मण डहर भेजिस, कथे कि सूर्पनखा जइसे ते कुंवारी हस, ओसने मोर भाई घलो कुंवारा हे। अहा कुमार मोर लघु भ्राता, मोर भाई ह घलो कुंवारा हे, जा ओकरे संग ते बिहाव कर ले। कतको झन ला ते बात ला सुन के परेशानी घलो हो जाथे। भगवान राम असन ह झूठ बोलिस, जबकि जानत हे लक्ष्मण के बिहाव हो गे हे, ओकर पत्नी के नाम उर्मिला, जे अयोध्या नगर में हे बिचारी हर, लेकिन जानबूझ के भगवान राम ओकर कर भेज दिस सूर्पनखा ला। बिहाव हो गे हे तब ले कुंवारा हे अइसे कहिके। तब भगवान राम झूठ बोलिस, अइसे कहि कई जगह ले ए बात ला ऑब्जेक्शन घलो उठाथे। लेकिन मैं कथों, भगवान राम झूठ तो बोलिस बोले बर, लेकिन काकर करा बोलिस? कोनो संत करा बोलिस, कि कोनो ऋषि मुनि करा बोलिस, कि कोनो भगवान करा, कि देवता करा बोलिस? त सूर्पनखा करा बोलिस। अउ जे सूर्पनखा हर आते भार स्वयं झूठ बोले हे, सूर्पनखा घलो बिहाव हो गे हे। अउ जेकर पति के नाम, सूर्पनखा के पति के नाम का नाम हे जानथो गा बाबा? विद्युत जिह्वा। सूर्पनखा के पति के नाम विद्युत जिह्वा। विद्युत मने बिजली। हाँ, नोनी मन साइंस पढ़त हे, पट ले जानत हे। विद्युत मने बिजली, अउ जिह्वा मने, जिह्वा मने जीभ। त जेकर जीभ में बिजली रहय, जेकर जीभ में करंट रहय, अउ करंट रहय, त विद्युत जिह्वा जेल चाटे ते मर जाय। रावण सोचिस, कथे, ये तो बड़ा गड़बड़ हो जाही, एकाध दिन महूं ल चाट दिही त मिही मर जाहूं। तेकर सेती रावण ह खुद मरवा दिस। कोन ला? सूर्पनखा के पति ला रावण ह खुद मरवा दिस। अउ काबर मरवइस? त ये कोनो चाट दिही तब मैं मर जाहूं। लेकिन वास्तविक में सूर्पनखा हर उही दिन ये प्रतिज्ञा कर रहिस, कथे कि भैया, ते मोर बसत रहिस हे दुनिया, तेला उजाड़ दे। मोर परिवार, हंसती खेलती परिवार रहिस हे, तेला ते मोर पति ला मरवा दे। त एक दिन अइसे समय लगही कि ये तोर जतका राक्षस जात हे, ओकर संहार घलो मिही करवाहूं। मोरे माध्यम से ही राक्षस जाति के संहार होही। त सूर्पनखा के बिहाव हो गे हे, लेकिन आते भार किहिस कि नहीं, मैं कुंवारी हूं। तब भगवान राम कथे कि जइसे तें कुंवारी हस, ओसने मोर भाई घलो कुंवारा हे। मने तोरो बिहाव होय के बाद तें कुंवारी हस, त ओकरो बिहाव हो गे हे, तभो ले कुंवारा हे। तब ले कई झन एकर बारे म ऑब्जेक्शन करथे, त मैं त कथों, जे मन जादा ऑब्जेक्शन करथे, ते मन सूर्पनखा के ओकर परिवार के होही का? हे, ओकरे बिरादरी के होही। ते मन ला लागथे सूर्पनखा के बारे म अइसे बोलथे, अइसे कहिके। लेकिन एला एक ठन दृष्टांत के माध्यम से समझाय के प्रयास करिन संत मन। एक जगह के बात, एक ठन गांव में अइसने इही मौका के बात हे, मड़ई मौका के बात, गांव में होत रहय मड़ई, अउ गांव में मड़ई होत रिहिस, त गांव के दू झन लइका रहय संगवारी, दूनों झन, ते मन मिठाई खाय बर बड़ा चतुर रहय, मीठा खाय बर, मीठा ल देखे त ओमला खाय ल भाय। मड़ई जइसे गांव में लगिस तब ओमला होटल वाला जलेबी बनात रहय, त जलेबी ल देख के कथे, "खा लेतेन का?" लेकिन विचार लगइन त पाकिट में पइसा नइ रहय, जेब में पइसा नइ हे। अब सोचथे, बिना पइसा कइसे खाबो? त विचार लगइन, "चल न तीर में बनत देख लेथन, देखबे तेकर थोड़े पइसा लागही, खाबो त पइसा लागही, देख के घलो मन माड़ जाही।" तीर में गिन गा, अब तीर में गिन, जाके जलेबी वाला मस्त अइसे घुमा घुमा के जलेबी ल बनावत हे, चासनी में डुबो के निकालत हे। ए मन देखत हे, देखत भर ले देखिन, दू झन संगवारी रहय, रामू अउ श्यामू नाम के। रामू कथे, ओकर जीभ डहर लार टपके लगिस जलेबी ल देख के, "मैं मोर से त रहा नइ जात हे, मैं खाहूंच कहीं हो जाय से।" त वो श्यामू कथे, "पइसा नइ धरे हस, गड़बड़ हो जाही, मत जा।" "नहीं, नहीं," वो कथे, "पइसा त बाद में मांगही, देखे जाही, पहिली खा लेथंव।" अब जइस गा, जाके कुर्सी में बइठ गे, अउ कुर्सी में बइठ के होटल वाला ल किहिस, "हलवाई जी, जलेबी कइसे देत हस?" तब वो तइहा जमाना के बात हे, तब वो कथे, "नहीं, 20 रुपया किलो, 20 रुपया किलो," अइसे किहिस। तब वो कथे, "एक पाव जलेबी दे, 250 ग्राम।" 250 ग्राम जलेबी दिस। अब मस्त बिचारा खावत हे जलेबी ला। ओकर संगवारी बइठ के बहिरी ल देखत हे, वो सोचथे, "गय रे, एकर करा त पइसा नइ हे, तब ले खावत हे, कहीं नइ कहा।" एकर ओतिक सोच विचार करत ले ओकर जलेबी आधा हो गे रिहिस। अब आधा हो गिस, त ये कथे, "ओला त कहीं नइ कहत हे, त महूं ल का कही?" अउ बिचारा अपन गिस, अब जाके पूछिस कथे हलवाई ल, "हलवाई, जलेबी कइसे देत हस?" तब उहू ल बताइस, "20 रुपया किलो।" तब उहू कथे, "एक पाव दे, 250 ग्राम।" अब एक पाव जलेबी उहू ल दिस, अब वो उहू बइठ के खावत हे, दूनों झन खात हे बिना पइसा के। पइसा धरे नइ हे, अउ खाय के शुरू हो गे। अब ओकर खाय के शुरू होत ले पहिली जे बइठे रिहिस हे रामू, तेकर जलेबी उरक गे गा। हाथ माथ ला धोइस, अउ हाथ ला धो के उहां ले निकलत रिहिस। होटल वाला आगू में बइठे रहय, "हे, पइसा दे," अइसे कथे। त ओकर संगवारी कथे, "काय के पइसा?" "वाह, काय के पइसा? जलेबी खाय तेकर पइसा, 250 ग्राम जलेबी खाय, फोकट के," अइसे कथे। अब वो रामू कथे, "वाह, पइसा तें मोला दे, मैं काय के तोला दूहूं? तें भुला गे, मैं अति खनी तोला 10 के नोट दे रहेंव," अइसे किहिस। "अति खनी मैं तोला 10 के नोट दे रहेंव, भुला गे।" तब वो कथे, "नहीं, तें नइ दे हस।" वो कथे, "नहीं, मैं दे हंव।" दूनों झन में जिदी के जिदा होवत हे। श्यामू बिचारा बइठ के खात रहय गा, वो सोचथे मौका बढ़िया हे, झगरा होवत हे एमन। वो मन दूनों के दूनों झगरा होत हे। ये बइठे बइठे उहां ले किहिस कथे, "देख हलवाई जी, तुम्हर दूनों के झगरा में 10 के नोट दे हंव, तेला मत भुलाबे।" होटल वाला अचंभा म पड़ के कथे, "अब एक झन झूठ बोलही त बोलही, दू झन थोड़े बोलही।" तब वो कथे, "नहीं, तें दे हस ते सुरता हे, लेकिन ए नइ दे हे, तें दे हस ते सुरता हे।" अब वो कथे, "अब बोल तुमन जान भाई, मोला ओतिक से मतलब नइ हे, मैं दे हंव ते सुरता हे, हाँ, हवे।" अब दूनों के झगरा अइसे बाढ़िस, बाढ़िस, तब वो तीर तार के मन सकला गे, आजू बाजू के होटल वाला, गांव वाला मन, "का 5 रुपया के पीछू झगरा करत हव?" होटल वाला कथे, "बात 5 रुपया के नइ हे गा, ये लइका झूठ बोलत हे, पइसा नइ हे कहि देतिस ते भले अइसने घलो खाय ल दे देतेंव, लेकिन ये दे हंव कथे।" अब ओला पूछिन, "सही में दे हस?" तब वो कथे, "नहीं, मैं दे हंव।" "त गवही कोन हे दे हस तेकर?" तब वो कथे, "वो दे खात हे ते मोर संगवारी हे, उही गवही हे।" ओला पूछिन, "दिस हे पइसा?" तब वो कथे, "तुमन मोला जेकर कसम खवा ले, भगवान के कसम, दाई के कसम, ददा के कसम, गंगा के कसम, तुमन जेकर कसम मोला खवा ले, लेकिन जइसे मैं 10 के नोट दे हंव, ओसने यहू दे हे 10 के। कहे के मतलब, ना तो मैं दे हंव, ना ये दे हे। अब मैं नी दे हंव, तेला स्वीकार करिस हे, महूं नी दे रहेंव। अउ चिल्लाएंव, हलवाई जी, 10 के नोट दे हंव, तब हव दे हस किहिस, त अहू नी दे हे, त अहू स्वीकार करे। तब वो कहां झूठ बोलत हे भाई? वोसने भगवान राम हर सूर्पनखा ला किहिस, कथे कि सूर्पनखा, तोर बिहाव हो गे तब ले तें कहत हस कि मोर बिहाव नी हो हे, ओसने मोर भाई लक्ष्मण के घलो बिहाव हो हे, लेकिन जइसे तें कुंवारी हस, ओसने उहू कुंवारा हे। अब सूर्पनखा भगवान राम के बात ला सुनिस त गीस कहां? लक्ष्मण करा। लक्ष्मण बिचारा अपन काम में व्यस्त रहय गा। लक्ष्मण काम में व्यस्त रहय, आगुच ले सूर्पनखा मटकत मटकत गीस लक्ष्मण जी महाराज करा। अउ लक्ष्मण करा गीस, जइसे लक्ष्मण ह देखिस, बिना देखे देखिस नहीं, अउ सूर्पनखा ल कहे लगिस, कथे कि सुन सुंदरी मैं इनकर दासा। बिना देखे कहे लगिस, हे सुंदरी, मैं ओकर दास हरों। सूर्पनखा सोचथे, गय, बिना देखे सुंदरी कहत हे, मने देखही ते लट्टू हो जही। बिना देखे सुंदरी बोलत हे, तब वो देखही ते तो फेर बिल्कुल मोहा जही। लक्ष्मण मने मन में किहिस, कथे, सूर्पनखा, मैं नी देखत हंव तभे तक ते सुंदरी हस, देखहूं तब फेर सुंदरी नहीं, बेंदरी हो जबे। काबर? लक्ष्मण ह वैराग्य के प्रतीक हे। अउ वासना तब तक हम सब ला सुंदर लागथे, जब तक ले हम वैराग्य के दृष्टि से नी देखन। यदि वैराग्य के दृष्टि से देखबे, त समझ ले कि वासना सुंदर नी दिखे, बल्कि बंदर दिखथे। त लक्ष्मण जी कथे, मैं नी देखे हंव, तेकर सेती ते सुंदर हस। देख दूहूं, मने समझ जा कि ते सुंदर नी रहस, बंदर हो जबे। लक्ष्मण करा जाके सूर्पनखा उहू ल समझाइस, कथे कि मैं तोर संग में बिहाव करे बर आए हंव। लक्ष्मण कथे कि सूर्पनखा, मोर से नी जमे। काबर नी जमे? त सेवक सुख चाह माने भिखारी, ब्यास निधन शुभ गति व्यभिचारी। एक सेवक यदि सुख पाना चाहे, त ये नी हो सके, गलत हे। ब्यासनी कोनो धन चाहे, त नी हो सके, गलत हे। बेभिचारी यदि कोनो सदगति ला पाना चाहे, त वो नी हो सके। काबर नी हो सके किहिस? त मैं एक सेवक हरों, भगवान के सेवा करे बर आए हों, रात अउ दिन ओकरे सेवा में रथों। अब ते मोर संग में बिहाव करबे, त ते मोर कतका बेर सेवा करबे? मैं त भगवान के सेवा में रात अउ दिन रथों। सूर्पनखा कथे, ले न तले बिहाव कर ले। नहीं, नहीं, मोर से नी जमे। ते जा ओकरे डहर। काबर ओकरे डहर जाऊं? तब ओकरे डहर जा, वो हर एक झन ले दू झन घलो कर सकथे। काबर? ओकर ददा तीन झन बिहाव करे हे। ये संकेत दिस, कथे कि राजा दशरथ हर तीन बिहाव कर सकथे, त ओकर बेटा हे त कम से कम दू बिहाव तो कर ही सकथे, जादा नहीं ते। ओकरे डहर जा। सूर्पनखा डहर भेज दिस कथे गा। भगवान राम डहर भेज दिस सूर्पनखा ला। भगवान राम करा गिस सूर्पनखा हर। भगवान राम ह फेर ओला भेज दिस काकर करा? लक्ष्मण करा। लक्ष्मण ह फेर भगवान राम करा भेज दिस। राम ह फेर लक्ष्मण करा भेज दिस। अइसे करत करत सूर्पनखा गुसिया गे कथे। तमिल ले आए हों मैं बिहाव करहूं, अइसे कहिके एला ओला कहत हों, ए डहर ओ डहर भेजत हे मोला। विचार लगाइस कि काकर बर भेजत हे, त देखिस कोन ला? माता सीता ला। एहर परीक्षा हरे, ये केवल कथा नहीं। भगवान राम के परीक्षा कब होइस? त जब सूर्पनखा ओकर करा आइस, अउ आए के बाद जइसे भगवान राम के संग में गोठियाइस, मने वो ओकर परीक्षा हे। हम सब गिरस्थी हरन, भगवान राम घलो गिरस्थी हरे। यदि कोनो गिरस्थी के जिंदगी में वासना आए, त ओला कते डहर ला देखना हे? वासना डहर ला नहीं, बल्कि अपन पत्नी डहर ला देखना हे, अपन परिणीता डहर ला देखना हे। ए परीक्षा हरे। लक्ष्मण के परीक्षा कब होइस? त लक्ष्मण करा सूर्पनखा हर गिस। अउ यदि कोनो वैराग्यवान हे, कतको झन मन वैरागी घलो रथे, यदि कोनो वैरागी के करा वासना आय, तब ओला कोन ला देखना हे किहिस, तब ओला भगवान के चरण कमल ला देखना हे। बैरागी हस, त तें परमात्मा के चरण कमल ला देख। अउ ये माता सीता के परीक्षा, यदि कोनो भक्त हे अउ भक्त के जिंदगी में वासना आय, अइसे नहीं कि वासना भक्त के जिंदगी में नहीं आय, ओकरो जिंदगी में आथे। त यदि भक्त के जिंदगी में कोनो वासना आय, त ओला काला देखना हे किहिस, त तें भगवान के चरण कमल में ध्यान लगा, ईश्वर के चरण कमल में ध्यान लगा, वासना खुद ब खुद दुरिहा हो जाही। सूर्पनखा देख के क्रोधित होइस। अउ वास्तव में हम सब के जिंदगी के अनुभव कि मनुष्य के मन के कहूं वासना पूरा नहीं होही नहीं, त क्रोध उत्पन्न हो जाथे। वासना हर मन के कहूं पूरा नहीं होही, त क्रोध उत्पन्न हो जाथे। अउ जइसे क्रोध करिस सूर्पनखा, त सुंदर बने रहिस ते एकदम विकराल राक्षसीन बन गे। राक्षसीन बन गे बड़े जन। भगवान राम किहिस कथे, देखे लक्ष्मण, कतिक सुंदर बन के आय रहिस हे, लेकिन ए का असन दिखत हे। बड़े जन विकराल रूप, राक्षसीन रूप ला धारण करिस, लक्ष्मण डहर ला इशारा करिस। लक्ष्मण कथे कि सूर्पनखा, तें आय हस ततिक बेर ले बिहाव करहूं, बिहाव करहूं, अइसे कहि कूदत हस, त चल मैं तोला जयमाला पहिरा देत हंव। जयमाला काला पहिरइस? लक्ष्मण जी महाराज तुरंत सूर्पनखा के नाक अउ कान ला छक ले काट दिस। कामे काटिस होही नाक अउ कान? नाक आगू डहा हे, कान ह ए पार ओ पार हे, दू ठन हे, अउ लक्ष्मण के हाथे दुए ठन रिहिस। त नाक ला धर के काटिस, त सूर्पनखा खड़े रिहिस होही, ले कान ला काट ले तहन भागहूं, अइसे कहि। कामे काटिस? त वो हर कोनो तीर में नी काटिस, टंगिया बसुला में नी काटिस, फरसी फरसा में नी काटिस, कामे काटिस? त सूर्पनखा के नाक अउ कान ला तलवार में, तलवार ला धरिस अउ तलवार ला धर के मुड़ी के बरोबर मोड़िस, गोलाई ला अइसे मोड़िस अउ सूर्पनखा ल कथे, ले सूर्पनखा, तें आय हस तब ले बिहाव करहूं अइसे कहि ठाड़ कूदत हस, त मैं तोला जयमाला पहिरा देत हंव, अइसे किहिस अउ ओकर मुड़ी में रब ले डार दिस। मुड़ी में रब ले डार दिस, त होइस का? जे जे मन डिफरा रिहिन ते मन छोला गे गा। तलवार में जे जे मन डिफरा रिहिस ते मन छोला गे। अउ डिफरा का रथे? त सबके नाक ह डिफरा हे। अपन अपन नाक ला टमड़ के देखो तो हवे नहीं डिफरा, सबके नाक ह डिफरा रथे। कतको झन के नाक ह त अइसे लंबा रथे, सुआ नाक असन। एकाते झन के नाक ह कहूं अइसे छेपके छेपका रही, तहन सबके नाक ह डिफरा। अउ का डिफरा हे? त कान ह डिफरा। ए डहा कान ह घलो डिफरा। जे जे मन डिफरा रिहिस ते मन ह, लक्ष्मण जी महाराज जब तलवार ला अइसे खाल्हे डहर करिस, मुड़ी में माला के समान, तब ओकर नाक अउ कान ह एके दारी छक ले कटा गे। सूर्पनखा जब भागिस कथे, "ए ददा, ए तो मोर नाक अउ कान ला काट दिस दई, का मैं नाक कान कटाय ल थोड़े आय रहेंव?" ए प्रसंग से हम सब ला संकेत मिलथे कि दुनिया में यदि जिहां कोनो माता पिता के आज्ञा ना हो, जिहां हमर नवयुवक भाई बहिनी मन बर, जिहां दाई ददा के कोनो आदेश ना हो, ओ जगह में कोनो बिहाव करे के विचार लगही त निश्चित हे कि ओकर नाक अउ कान एक न एक दिन कटही। विचार लगावन, हम सब के माता पिता मन जब हमला जन्म देथे, त कतका दुख अउ कतका तकलीफ ल सहे रथे। अरे मैं तो कथों, जेकर घर लोग लइका नी रहय, ते मन कतका दुख ल सहि के लोग लइका पाथे। कोन जनी के ठन मंदिर, के ठन मस्जिद, कहाँ जाथे, कहाँ नी जाय, वो मंदिर में, वो मस्जिद में, वो गुरुद्वारा में जाथे। हे भगवान, एक ठन तो हमरो घर में लइका आ जातिस। आय के बाद कोन जनी कतका पाल पोस के करू करू ल अपन खाथे, त मीठ मीठ ल अपन लइका ल खवाथे, लेकिन वो लइका ल पाले रथे, अउ पाले के बाद ओकर बर बिहाव करे बर कोन जनी कतका अरमान लगाए रथे कि मोर बेटा के बिहाव में मैं अइसे करहूं, मोर बेटी के बिहाव में मैं अइसे करहूं। चाहे वो गरीब से गरीब रही, तेकरो मन में केऊ ठन अरमान रथे। लेकिन आज के नवयुवक नवयुवती मन अपन इच्छा से बिहाव करके बा, मियाँ बीबी है राजी तो फिर क्या करेगी काजी, ऐसे वाला बात आ जाथे। लेकिन सज्जनों, ये प्रसंग हम सब ला ये संकेत दिस कि जिहाँ सियान मन के कोनो इच्छा नहीं हे, जिहाँ माता पिता के कोनो इच्छा नहीं हे, वो जगह में यदि कोनो ते बिहाव करबे, त तोर नाक अउ कान कटाना निश्चित हे। नाक कान का हरे किहिस, त नाक कान ए दुनिया में प्रतिष्ठा हरे आदमी के। ये प्रतिष्ठा कटाना आवश्यक हे। कब? यदि कोनो ते अपन घर के सियान, यदि बुजुर्ग के बात ला मान के कोनो बिहाव नी करबे तब। त सूर्पनखा के नाक अउ कान ला लक्ष्मण जी महाराज काट दे हे। आवो चलन एक भजन सुनन, बोल सियावर रामचंद्र की। लखन सिया राम चंद्र की जय। हेलो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुडा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुडा घाटी। खिलखिलावन जाय त सुंदर, खिलखिलावन जाय त सुंदर आया इंद्रवती। काय सुंदर बहत जाय आया इंद्रवती। बस्तर मोचो काय सुंदर माटी, तुझी बस्तर मोचो काय सुंदर माटी, तुझी बस्तर मोचो काय सुंदर माटी, तुझी बस्तर मोचो काय सुंदर माटी। बोलो, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुडा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुडा घाटी। खिलखिलावन जाय त सुंदर, खिलखिलावन जाय त सुंदर आया इंद्रवती। काय सुंदर बहत जाय आया इंद्रवती। बस्तर मोचो काय सुंदर माटी, तुझी बस्तर मोचो काय सुंदर माटी, तुझी बस्तर मोचो काय सुंदर माटी, तुझी बस्तर मोचो काय सुंदर माटी। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। तुझी बस्तर मोचो काय सुंदर माटी, तुझी बस्तर मोचो काय सुंदर माटी। बोलो गावा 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 रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा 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 रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा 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 रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा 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 रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम नाम। बोलो गावा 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 रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा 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 रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम नाम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम नाम। बोलो गावा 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 रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा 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 रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा। भजन गुण गावा। आया मोचो दंतेश्वरी भुव बैरम आय, आया मोचो दंतेश्वरी भुव बैरम आय। बाई नचर बोइंद दती, बाई नचर बोइंद दती, सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो दंतेश्वरी आदि भवानी, जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। आया मोचो दंतेश्वरी भुव बैरम आय, आया मोचो दंतेश्वरी भुव बैरम आय। बाई नचर बोइंद दती, बाई नचर बोइंद दती, सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो दंतेश्वरी आदि भवानी, जय जय हो दंतेश्वरी आदि भवानी। दख देसे भारी उंजर मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर। मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर। दख देसे भारी उंजर मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर। मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर, मोर बस्तर कितरो सुंदर। खिलखिलावन जायसे सुंदर हो, खिलखिलावन जायसे सुंदर संकिनी डंकिनी, खिलखिलावन जायसे सुंदर संकिनी डंकिनी। बाई नचर बोइंद दती, बाई नचर बोइंद दती, सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। जय हो दंतेश्वरी आदि भवानी, जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। बोलो, भुलाय बाटे जंतर कंतर डोंगरी गुड़ा घाटी, भुलाय बाटे जंतर कंतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावन जायसे सुंदर, खिलखिलावन जायसे सुंदर, आया इंद्रवती। काय सुंदर बहत जाय, आया इंद्रवती। इही बस्तर मोचो काय सुंदर माटी, इही बस्तर मोचो काय सुंदर माटी, इही बस्तर मोचो काय सुंदर माटी, इही बस्तर मोचो काय सुंदर माटी। एदे बस्तर मोचो काय सुंदर माटी, एदे बस्तर मोचो काय सुंदर माटी। इही बस्तर मोचो काय सुंदर माटी, इही बस्तर मोचो काय सुंदर माटी। एदे बस्तर मोचो काय सुंदर माटी, एदे बस्तर मोचो काय सुंदर माटी, इही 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 बस्तर मोचो काय सुंदर माटी। बोलिए दंतेश्वरी मैया की। सज्जनों, सूर्पनखा के नाक अउ कान जब कटा गे, तब बड़ा विचित्र लगे ल लगिस। नाके काने बिनु भई बिकरारा, जनु स्रव सैले घेरु की धारा। सूर्पनखा नाक कान के बिना अइसे लगे लगिस जइसे सुमेरु पर्वत ले बड़े जन घेरू के धार उतरत हे। खून लाल लाल बोहाय लगिस। सूर्पनखा जब भागिस कथे, ये दादा, यहाँ तो बड़ा विचित्र फंस गेंव मैं हर। आय, नाक अउ कान कटा गे, मैं सोचे नइ रहेंव मोर नाक कान कटा जाही कहिके। जब भागिस दउड़त दउड़त अउ गिस काकर करा, त खरदूषण करा। खरदूषण करा गिस। खरदूषण ला जाके बतइस कथे कि भइया, तुम्हर रात रहत ले तुम्हर बहिनी के ए हाल हे, नाक अउ कान ला मोर काट दिन। खरदूषण मन सोचिन बिचारिन, कहीं नहीं, कथे कि कोन हरे काटने वाला, कोन नाक कान ला काटिस हे? अरे कम से कम पूछ लेतिन कि बहिनी, तें गे रहे त का करे, काबर तोर नाक कान ला काटिन, अइसे कम से कम पूछ लेना चाहिए। लेकिन नहीं, कोन हरे काटने वाला? तुरंत लड़े बर तैयार होगे। अब इही आज ये संसार के राक्षसी वृत्ति हरे। हम सबके इही एक राक्षसी वृत्ति हरे। आदमी आगू पीछू ला सोचे विचारे कुछ नहीं, बस, अरे मोर घर के रहा। हमन सबके सब हो जाथन ओसने तैयार। का गलती करे हे, का गलती नहीं करे हे, एकर बारे में विचार लगाना नहीं हे। बस तन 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 लड़े बर तैयार होगे। सही बात का हरे तेला जानबे नहीं करत हे। खर दूषण गीन काकर करा? त भगवान राम करा। भगवान राम करा गीन, भगवान राम देखिस तब कथे, ये तो खर अउ दूषण आवत हे। लक्ष्मण ल किहिस कि लक्ष्मण, ते सीता ला ए पीछू डहर कुटिया में राखे रह, मैं इकर मन से निपट के आवत हंव। भगवान राम खर अउ दूषण के संग में लड़ई करे लगिस। लड़त रिहिस हे भगवान राम, लेकिन ओतकी बेर ओकर मन में अइस कथे कि ये मन तो राक्षस हरे। अउ राक्षस हरे तब काबर नहीं इकर करा मैं खुदे प्रकट हो जांव। एक दूसर के सामने में भगवान राम के दर्शन होइस। वइसे यदि विचार लगाबे त ए बड़ा ज्ञान के बात हरे कि आदमी ला एक दूसर में राम दिखे बर लगे। मानस में बाबा तुलसीदास जी महाराज किहिस कि सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। वइसे राम संसार के हर कण कण में विराजमान हे, नहीं हे वाली बात नहीं हे। कबीर साहब बड़ा सुंदर किहिस, कथे कि ज्यों तीली बिच तेल है, ज्यों चकमक में आग, ऐसे घट घट राम है, जाग सके तो जाग। भगवान ए संसार के सब जगह विराजमान हे, तोरो में हे, मोरो में हे, सबके भीतर में राम हे। तोर में राम, मोर में राम, सब में राम समाया है। तोर में राम, मोर में राम, सब में राम समाया है। प्रेम कर ले इस जगत से कोई नहीं पराया है। ए दुनिया में कोनो पराया नो हे, हम सबके भीतर में उही ईश्वर हे। चांटी के भीतर में घलो हे, नान नान मच्छर के भीतर में घलो उही राम हे, अइसे नहीं। लेकिन हमन देख नहीं सकन ओला। कोनो संत मन किहिन कि घर में दाई ददा हे तेकर भीतर में राम हे, लेकिन आदमी कहाँ देखथे गा? लइका मन के भीतर में राम हे। अब लइका मन के भीतर में राम हे, त एकाध दिन एकाध रहपट लगाबे तब फेर रामे ल मारत हों, अइसे कहि देबे। ए कहना बड़ा सरल हे कि सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। बड़ा विचित्र बात। एक जगह कबीर साहेब वाला रहय, ते मन किहिन कथे, कबीर साहब वाला मन के बीच के सत्संग, कि सत्संग करथो त हव करथन, त भगवान कहाँ हे? त सब जगह हे। अरे सब जगह हे त तोर मोर में हे, तेला देख। तोर मोर के भीतर के भगवान ला हमन देख नहीं सकन। काबर? यदि एला देख लिस त समझ ले कि ओला आत्मज्ञानी कहे जाही, जे हम सबके भीतर के राम ला देखिस। लेकिन सज्जनों, ओ कबीर साहब वाला मन कथे, तुमन का जानहू रे मूर्ख हो, राम सबके भीतर में हे। अउ जादा चित करिस तब ओला पूछिन कथे गा कि महाराज, कबीर साहब कहत हस ते बने हरे, लेकिन किसानी बिसानी करथो नहीं तुमन? अइसे कहिके, त हाँ, करथन तो। किसानी करथो? हव। त दवई छितथो नहीं खेत में? छितथन। त दवई छितथो त एके दिन में कतका कीरा मर जथे। त वो कीरा के भीतरी में राम नहीं रहय? हैं? वो कीरा के भीतरी में राम नहीं रहय? राम तो सब जगह हे। लेकिन इही राक्षसी वृत्ति हरे कि खर दूषण के आगू में भगवान राम प्रकट होइस। चाहतिन तो ओकर शरण में जाके अपन जीवन ला धन्य बना सकत रहिन, लेकिन आगू में राम ला देखिन अउ रामे के संग में लड़ई करके अपन जिंदगी ला समाप्त कर दिन। आवव चलन, पीला बत्ती के संकेत हो गए हे। आप सब झन ला हृदय से धन्यवाद। यदि हमर ले कोनो प्रकार गवई बजई बोलई में गलती होइस होही त क्षमा करहू। अब एक बार पुनः भाई हृदय से धन्यवाद। जे 2-3 साल ले अब्बड़, अरे, एक घांव त आ गा, अइसे कहिके पीछे पड़े गा। ये साल घला वही नहीं रहे। ले भाई, चल, बहुत साल हो गे, अइसे कहिके आप सबके मया दुलार, प्रेम, अउ ए भाई साहब के निवेदन, जे इहां तक ले आए बर हम सब ला विवश करिस। तो आवव चलन, एक छोटे से भजन, अउ भजन के संग आप सबसे विदा। एक बार जोरदार जयकारा हो, बोलिए राजा रामचंद्र की। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। झुमुक साय रेला रे रेला, रेला रे रेला। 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 ए जोहारी, जोहारी, जोहारी लगांव मैं तोर, मोर बस्तर जो देवी देवता, जोहारी लगांव मैं तोर। ए जोहारी, जोहारी, जोहारी लगांव मैं तोर, मोर बस्तर जो देवी देवता, जोहारी लगांव मैं तोर। झुमुक साय रेला रे रेला, रेला रे रेला। झुमुक साय रेला रे रेला, रेला रे रेला। ए जोहर जोहर राम जी ला, जोहर जोहर राम जी ला, जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। ए जोहर जोहर दंतेश्वरी, जोहर जोहर दंतेश्वरी, जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। ए जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर ठाकुर देव, जोहरी लगांव मैं तोर, जोहरी लगांव मैं तोर। ए जोहरी, जोहरी, जोहरी लगांव मैं तोर, मोर बस्तर जो देवी देवता, जोहरी लगांव मैं तोर। झुमुक साय रेला रे रेला, रेला रे रेला। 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 बोलिए दंतेश्वरी मैया। की।